संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं एकर मन के घर। देवेश मन के गाड़ी यहाँ पार्क कर चुके हैं। एके बार आ रहे हैं ना जी? हाँ। अब भुलाए तो नहीं हो ना रास्ता ला? मैं सही ला हूँ। अरे बली मम्मी बेटी जा। ये देखो संगवारी हो, मैं बोले रहे हूँ नानचुन नोनी से मिलाबो इसे करके। ये देखो संगवारी हो, ये मन ना हमन ला बुला ले हे अउ अपन मन खुद तैयार होके कहीं जाए के तैयारी। देखो लइका ल देमन लपेटो कहा हे। संगवारी हो, अब हमन जात हन अपन अपन घर, घर जात हन कहीं? नहीं, घर नहीं जात हन। संगवारी हो, ये मन कुछ सरप्राइज रखे लगत हे अउ ये मन ना सुन ना, बुलाए, हाँ। एनिवर्सरी एकर मन के सरप्राइज हमन ला। हाँ। आज बर्थडे है, पार्टी तो है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जातन एनिवर्सरी में, तो काकर में जातन, यासु अउ देवेश भैया के शादी के सालगिरह हवय। तो संगवारी हो, आप मन ह ना वीडियो में कंटिन्यू बने रहू। अभी कुछ समय पहली हमन ह ओकर गोद भराई में भी गे रहेन, तो बेबी ल भी दिखाबो आप मन ला, अउ बेबी के माता पिता ल भी दिखाबो। आज ओकर मन के शादी के सालगिरह है, तो हमन जात हन। मैं फुल रेडी वेडी हो गे हवं। अउ वो दाऊ जी ह, ते का करत हस गा? ते का करत हस? जूता निकालत रहे। चल, हो गइस तैयार? हो गया तैयार? चल तोर बैग तो एक नंबर दिखत हे। चल मोबाइल ले। ये बैग है ना संगवारी हो, हमर मन के ना मोबाइल वोबाइल, रिमोट वगैरह रखे खरे। आप मन कमेंट करो, ओकर से पहली हमन कमेंट कर देथन। बता देथन आप मन ला, ताकि ए मेर ना मोबाइल ला एदे चार्जिंग में लगा के ना, ए मेर ऐसे डाल के रख देथन। रिमोट ला रिमोट ला रख देथन। ये बैग के कुछ यूज नहीं है, मतलब एमे लटके रहथे, ये काम में जात रहिस, धर के लेगत रहिस एला। लेकिन ओमे रखे रखे पूरा सब सड़ गए। अब अत्याचारी करने वाली हमर मुक्कू है ना, ओकर वजह से सब देख लेथे, पकड़। ओकर मारे कुछ तो चलो संगवारी हो, चलथन। बताएस का काकर देह में जात हस? हाँ। हैं? हाँ। चलो संगवारी, चलथन। एनिवर्सरी में बेचारे मन बहुत पहली बोल के रखे रहिसे, आना भैया करके, जीजू करके मोला, ये है नोनी है। तो अभी हमन निकलत हन, अउ गिफ्ट वगैरह तो हमन ले डले हन, बस का बोलथे, का करवाना है ओला? गिफ्ट रैपिंग करवाना है, पैकिंग करवाना है। चलो चलथन, अब आप मन ला मिलवाथन, ओकर नानचुन नोनी से भी मिलवाबो संगवारी हो। मोर बर्थडे में आ रहिसे, तब भी हमन फोटो वोटो खिंचा रहे वीडियो में, आप मन देखे हो। अउ आज अच्छा से मिलवाबो, दिखाबो आप मन ला। संगवारी हो, हमन अभी आए हन फैंसी स्टोर, जो गिफ्ट ले हन तेला पैक करवाबो ना जी। का करत हस? बस पैकिंग करा। हैं? पैकिंग करा। तेला भी गिफ्ट करवात हन यहाँ पे। अउ का लेथस? चूड़ी वगैरह ले। चूड़ी वगैरह भी लूँगा संगवारी, ओला भी यही में डालही, तहान ओकर बाद पैक करवा दिखा दिए। अरे हो गई गिफ्ट पैकिंग, हो गया ना? हो गया। अब चलो अपन जात हन, अभी फोन भी आ रहिसे ओकर मन। डिक्की में डाले? का पता, देखूँ का डाल के? देख तो डाल। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं एकर मन के घर। देवेश मन के गाड़ी यहाँ पार्क कर चुके हैं। एके बार आ रहे हैं ना जी? हाँ। अब भुलाए तो नहीं हो ना रास्ता ला? मैं सही ला हूँ? याद आ गया तोला? हाँ। तो चलो संगवारी हो, अब फोन लगाथन अउ बुलाथन ओमन ला, है ना? चलो संगवारी हो, फोन लगाए रहे त ऊपर आओ इसकी। अब जात हन ओदे वाला, शटर वाला, हाँ ये वाला। अब यहाँ घर मालकिन, यहाँ घर मालकिन तको चिन्हथे तोला। नमस्ते भाई, नमस्ते भाई, मिले हमन ला स्वागत करे बर आए नीचे। लगा दें जी, अड़ा दें जी, कुछ नहीं घुस जाए। अउ सब बने बने का? सब बढ़िया। तो बता दीजिए। नमस्ते दीदी। चलो चलथन संगवारी हो, आज आप मन ला मिलवाथन यस्सु अउ देवेश से, काबर कि आज एकर मन के खास डे हरे, एकर मन के हे आज एनिवर्सरी। ये देख भैया, एक झन ह फोन में गोठिया। नहीं हो गया, ये दे एकदम तंगात रहिस ना, एकर वजह से। ले चल, बधाई बधाई दे, बहुत बहुत बधाई हो नोनी। धन्यवाद। शादी के सालगिरह मुबारक। ना? पानी छिड़का तो ओकरे ऊपर। एकदम एकदम रोत रहिसे, तंग आ गे रहिस, दिमाग खराब हो गे रहिस, मार दो तैसे जी लगा। सही तो। अभी से अरे बली मम्मी बेटी जा। ये देखो संगवारी, मैं बोले रहे नानचुन नोनी से मिलाबो इसे करके। ये देखो। पाउडर पोछाए नहीं होकर। सूते हे, उठी ता नौ रोही। लेप देख सोहे। मत उठाबे वो। 6:30 बजे। ओए, मत उठाबे। काबर नहीं उठाबो? फेर तिही चुप करवाबे। आए कि रोही तभे तो। कहाँ है, ड्यूटी उटी के का? नहीं, वो तो ड्यूटी। देवेश भाई भी आगे देख सकते हो। तो भाई ला ना का बोलथे, शादी के सालगिरह के बहुत बहुत बधाई, एकदम ज्यादा वाला, है ना? ऐसने मस्त हमेशा खुश रहो, साथ रहो अउ मस्त रहो। जरूर। ठीक। आ जाए तैयारी जी, हमन ला बुला ले हो। हैं? संगवारी हो, मन ना हमन ला बुला ले हे अउ अपन मन खुद तैयार होके कहीं जाए के तैयारी। देख, लइका ल देमन लपेटो कहा हे। ठंडा नहीं लगे ना? ठंडी लगत हे एकर हाथ में। हाँ, हाँ, मौसम ठंडा है यार, ठंडा है मौसम। ऊपर से एक प्रॉब्लम रथे, पंखा चला। कूलर में सोथे रात। कूलर में सोए ल पड़थे। आदत, आदत के ऊपर रथे। ठीक, ठीक। चलो भाई, चलो। बेटी है ना। गणपति बप्पा, वहाँ सुला दो। पानी में, पानी में डाल दो इसे। डाल दो इसे, कहते ना, वो लइका। ले, सुला दे। छोटे से नोनी संगवारी हो। मोला समस्या हो जाथे, चालू करो। मैं का करूँ बोल, बीच में मैं फंस जाता हूँ। संगवारी हो, अब हमन जात हन अपन अपन घर, घर जात हन कहीं? नहीं, नहीं, घर नहीं जात हन। संगवारी हो, एमन कुछ सरप्राइज रखे लगत हे, अउ एमन ना सुन ना, बुलाए, हाँ। एनिवर्सरी एकर मन के सरप्राइज हमन ला। हाँ, बुलाए तो एमन घर में रहिसे, लेकिन घर से एमन ला कहीं लेके जात हे एमन। घर से भगावत हन। चलो, चलो संगवारी हो, हमन भी भागे बर तैयार हन। संगवारी हो, हमन पहुंच गए हन पचपेड़ी नाका, अउ भाई मन ह ना पछवा गे हे ना वो। हाँ। अउ यही पचपेड़ी नाका तरफ कुछ करे, मतलब कहीं जाना है हमन ला, का जो ओकर मन के प्रोग्राम करे। अउ हमी मन भुला गे हन, अउ भाई मन जो रिहिस ते मन ह ना अगवा गे, अउ एक दू झन मन ह, अउ हमन पिछवा गे हन, तो पीछे वाले मन आवत हे, त फिर हमन जाबो, है ना जी? हाँ। संगवारी हो, यशु मन आ गे, देख सकते हो, आगे आगे जात हे, हमन पीछे पीछे जात हन। अउ भुला गे रहे, त खड़े हो गे रहे। केक ला लेबर रुके रहिस संगवारी हो मन ह, एकर वजह से एमन पछवा गे रहिसे। अउ केक ला ओमन ला धरत नहीं बनत रहिसे नोनी ला, त गीता पकड़े हे ना। तो चलो संगवारी हो, अब चलथन। एकदम का सरप्राइज देथे मन पता नहीं मोला तो। हाँ। चलो। अरे मन सही में मोला सरप्राइज दे दिस। कहाँ लेके आए मोला बताओ? हमन ला बोली कि बिरयानी। ये देखो संगवारी हो, अशोका बिरयानी लेके आए हमन। हमन हो गए शुद्ध शाकाहारी। तो यहाँ आए अउ दीदी मन वहाँ दे दू तीन झन। तो गाइस, यहीं जाना है? अरे हमर लायक नहीं लगाते हैं। तो चलो संगवारी हो, यहीं एंट्री करना है कहा थे। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, हमन सब झन आ गे हन। मोर वीडियो कंटिन्यू है आई। ये देख, है नहीं, बताना जरूरी है। हाँ, पता चला थे कुछ कहीं चारी चुगली हो गया। फाइनली सीट मिल गए मला सबो झन ला। अउ मैं अभी नहीं बैठे हूँ, वीडियो बनात हूँ। टोटल हमन के झन एक, दो, तीन, चार, पाँच, छः, मोर करे सात, आठ झन। ए रे, अब ऐसे में बनी मतलब वीडियो बनात है नहीं, जगह है नहीं। संगवारी हो, अब फाइनली केक कट करे टाइम हो गए। आओ, ये धरे नोनी ला। हैप्पी बर्थडे वाला गाना चला तो। जो भी है, जो भी है, चलेगा। आज बर्थडे पार्टी तो है ना? पार्टी तो है भाई, बिल्कुल। देखा, देखा, देखा। ओए, ओए। खावा, खावा, बने खा। बहुत बहुत बधाई हो भाई, एक बार आओ। ये दे छपड़ा। मोला भी खवाबे। चल खिला दे। संगवारी हो, मोरो एनिवर्सरी। ओहो, इतनी लग गई है। Thank you. हो गए भाई। ओकर मुंह भरा है। हम आऊँ खाओ। पूरा खत्म कर। टिफिन में पकड़ के आने वाला रहा, देख ले लेंगे। खवाओ ये हुला। तो चलो संगवारी हो, हमू मन अपन गिफ्ट ला देथन, फोटो वोटो खिंचाबो, हैं? एती? अउ हे? बस संगवारी हो, हमन आए रहेन जैसे कि देवेश भाई और यशु के ओकर एनिवर्सरी में, और हमारे तरफ से एक छोटे से गिफ्ट आज कर लेबो हम, हमारे पास टेक्निक है तो नहीं, छोटे से हमारे तरफ से। Thank you, thank you. आप मन ला एक बार और बहुत बहुत बधाई हो। ऐसे मस्त हंसते रहो, मुस्कुराते रहो और खुश रहो, है ना? ले भाई, फोटो खींच दे। तो संगवारी हो, केक तो कट चुके हे, मगर एकर हंसे के कारण नहीं पता मोला। काबर हंसत हे? काबर हंसत हे? नोनी ला देखना कैसे बैठावत हे। अउ केक वेक कटिंग हो गए संगवारी हो, पापड़ वगैरह आ गए हे। अउ देवेश भाई बोलत हे कि सितावत हे कि तो जल्दी खाओ। इसी चलत ना। हाँ। अच्छा। चल, ये ले पापड़ खा। ये ले। क्या दिखावे? संगवारी, मसाला पापड़ एक नंबर लगथे, वाकई में सितावत पापड़ हो। हाँ। केक नहीं कटे रही तब के। पनीर टिक्का भी आ गए। एकर खाना शुरू हो गया, सब्बो झन के शुरू हो गया। हमारे मन के खाना आ चुकी है, देख सकते हो। Tan, tan, tan. ये मन खाही नॉनवेज बिरयानी और हमन खाबो सादा। वेज बिरयानी क्या? नहीं, हमन ये पियत कढ़ी। कढ़ी पीबो, रायता। चलो जी, तो संगवारी हो, फाइनली खाना स्टार्ट हो गए। ये का खाथस वो? वीडियो में बताए लगी ना, नहीं तो सुका बिरयानी आए हस तो नॉनवेज खात हस कहीं। एकदम वेज खाथन भैया। संगवारी हो, हमन वेज खाथन, देख सकथो, और ये मन खात नॉनवेज। नॉनवेज नो है, वेज हरे। आज हमर मन के साथ साथ संगवारी हो, एमन भी वेज खात हे। आए अशोका बिरयानी, लेकिन खात वेज हे। नॉनवेज हैदराबादी बिरयानी कहा रहे हैं, लेकिन और वो डहार चलत संगवारी हो, नॉनवेज वाले मन ला थोड़ा दूर में कर देना मन। हाँ। तो संगवारी हो, फाइनली मोर खाना हो गे, एमन खाथे अभी। संगवारी हो, डिनर पार्टी हो गे खतम। अब पचावत हे रे, यसु पचावत हे टहल टहल के। हाँ, अब ते का करत हस? आराम फरमात हस? मैं आराम फरमात हूँ, उठ के देखो दे। देखत हे, देखो संगवारी। नहीं देखों कहात तोला। करत तो हे। हाँ। ये दे, अब रोवा देते हैं, रोवा देते हैं। तो संगवारी हो, अब चलो घर जाए के बेरा हो गे हे। सुरता कर कर के रोथस का, आय? कैसे? हाँ बेटी। मार खाबे, हैं? हाँ। हाँ, एकर दाढ़ा कैसे खाबे? ऐसे कांपथे ना लइका मन के। अरे चलो, चलो, घर चलो, घर चलो, घर चलो। डिनर पार्टी खतम हो गे, अब जात हन अपन अपन घर। ये देख सकत हो, सब निकलत हे। त कैसे लगिस आज के पार्टी? मजा आइस? मजा आ गे। मजा आ गे ना? हाँ, धन्यवाद मन ला, भाई मन ला। आज की पार्टी। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन आए हो। बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आप मन हमन ला अपन परिवार के हिस्सा समझे हो, अपन खुशी में शामिल करे। काबर कि यहाँ ज्यादा कोई तो हे नहीं, हमन देखेन जो भी हे तुम्हार फैमिली के, वो हम दोनों झन हन। तो धन्यवाद। ठीक है, इसने मया दुलार बनाए रखू और इसने बार बार बुलात रहू खाए पिए बर। और हमन आते रहू, है नहीं संगवारी हो? तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खतम। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय इंडिया।